सुंदर। शिव जी जल अभिषेक, दूध दही बेल पान, धोवा धोवा चाउर, प्रगट होगे भोलेनाथ महाराज। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। हाँ, प्रगट होइस हे, डमरू त्रिशूल धरे हे, गला म सांप हे। विश्वनाथ हे वो। हाँ, अभी बोल बम जाबे नहीं, सट ले तीर देथे, जल ल चढ़ान नहीं दे। ता हमें जतका भी शिवलिंग में गए हंव, हाँ, ज्योतिर्लिंग मन में सब जगह ये माथा माढ़े। मैं तिहां संकल्प दे जात हों ना, त दर्शन होही त जाहूं, वो धुरिया ले वमसे वाला नहीं जाहूं। अउ सही में सब जगह गए हों ना, हाँ, पर साल केदारनाथ, बद्रीनाथ गेन, अउ केदारनाथ गए हों त लाइन में खड़े रहन, वो तो रेंगेन गा, ता सजा हे, हेलीपैड में जाबो केहेन, वो तो पानी गिर दिस, बंद हो गे हेलीकॉप्टर। अब कामे जाबो, पैदल जाबो गा। त मैं खड़ऊ पहिर रहा हूँ, लकड़ी वाला। अब ये नहीं बने महाराज, वो तो डोंगरी चघबो, कन्हो कर गिर ह पड़ जाबे, त कैसे करो? पद यात्रा जाबो, नहीं तोर बर जूता ले देथन किहिस गा। अउ साथे साथ में महूं पहिर डारे जूता ला। ता गा, अउ जूता ल पहिर के चघ गेंव, 9 बजे के रेंगत रेंगत 7:30 बजे रात के पहुंचेन केदारनाथ। ओतके जुवार आरती होय रहय, अउ घंटी ल बजाएन, अउ पांव परत हन, ददा, काली आबोन बिहनिया के। वो तो अल्लर हो गे रहन गा, रेंगई में रज रज पानी बरसत हे, अउ 9 बजे फिजत फिजत रेंगत हन, अउ चघ गेन भाई। हाँ, मोट मोट जाय रहय, रेंगत रहय। से, मैं कइसे चघही कहाँ में? मैं रेंगत रहंव ना, त मैं दूसरा च मन ला देखंव अइसे। तब अउ रहय ते मन, "आ ना गा, अब्बड़ देखथस," कथे, मैं ये मन ला सोचथंव जी, ये में के बजे पहुंचही ते कही। लेकिन चली दे भाई, कई झन घोड़ा म जा, घोड़ा म बइठे अइसे, तरी ल देखबे त अलकनंदा नदी खाल्हे। एक कनी घोड़ा कूदी त घोड़ा बांचे न ते बांचस। मैं ओकरे सेती नीचे गेंव, तोर पांव परत हंव भइया, हम पैदल जाबो। कन्हो डहर भसके मसके ल धरी, ते एको कनी कन्हो डहर भागे सकबे। अउ घोड़ा म बइठे रहबे त थोरे जानही हो, अंते कूद दी त। मैं डरेच में नहीं बइठे हंव घोड़ा म। अब एक बात अउ हे भाई, तीर्थ यात्रा करे हम जात हन, अउ घोड़ा म चघ के गेन त सरी पुन ल तो घोड़ा पही, तोला लदा के लेगत हे नहीं। वो घोड़ा धन्य समझही अपन आप ला, प्रभु, मैं भले घोड़ा बनाए बनाए, लेकिन तोर दर्शन करइया ला त लेगत हंव, त मैं पुण्य कमाए बर मैं गे हंव, तुमन घोड़ा ल दे बर गे हंव। दर्शन करे जाओ ना त अपन बल में जाओ भाई, दूसरा ला लाद दे, लदा दे, 100 कोस अमरा दे वाला काम नहीं। ता कई झन मन तीर्थ यात्रा करे ल जाही, हाँ, ले मैं खना के ल मैं देत हंव कथे, ता हमन नहीं धरे हन, हमन ला हम देबो, तोर ला तो दे। सोच भाई। तीर्थ यात्रा में जात हस, तब वो दूसरा खाना ल खा। कई झन मन स्वार्थ में, हाँ, उसने जाए रथे, खाना के ल मैं देत भाई, ले गाड़ी के ल मैं दे दे। सब बोल उच्च दिही त ते काबर गे? घर में नहीं सुते रथे ते। अरे अपन खर्चा ल ते उठा जात हस त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यारी दोस्ती में हो जाथे गा, एक ले यार खाना के ल मैं देत हंव, त सुबह के ल वो दी ते शाम के ल ते दे दे, तब तो बरोबर होही भाई। हव, मैं तो दे रथे सब ल गने रथंव। हाँ, रहा, रहा। अच्छा जगह में दे देथंव, जा, कट मट हो गया, तमाशा खतम। ए नहीं, कोनो नहीं धरे, धरेगा। ले महाराज, हमन देथन, त हमला नाने हते। हाँ, गा, मैं नाने हंव, तब मोर सेती मैं आए हंव, तोर सेती ते आए। कटवाना च पड़थे, कभी भी उसने उधार नहीं करे के रे भाई। तीर्थ यात्रा गे हे त सरी पुन्न तो ओकर, नरिहर ओकरे, अगरबत्ती ओकरे, फूल ओकरे, त ते का करे ल गे हस उहाँ भोग बाय देखे बर? अइसा नहीं करे के। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। अउ गेन गा, सेठ मन झलोक गे रहा, उहाँ ऑक्सीजन के कमी हे, केदार बद्रीनाथ में, काबर कैलाश तो हे, बीमरहा रहिथे झन जा, ऑक्सीजन के कमी, सांस बहुत कम आथे। ता इहाँ सरर सरर तीरथ हस नहीं, वो भोरहा मुहा तीरहूं नहीं, उहाँ ऑक्सीजन कम हे, वो तो गए डोंगरी हे, जतकी चघबे ओतकी उसने ऊंच दिखथे वो। कैलाश तो हे, बादर ईंट कर हे कारे कहे के लगे, हमर दार हूँ का कहे के लगे। अब अब्बड़ ठंडा हे दादा उहाँ, बर्फ हे जी, गेरान, ऑक्सीजन के कमी। एक झन सेठ ह कपूर ल सूंघे, कपूर ल, रात के, मैं कहा ये रात भर में निपट जाही त हमर तमाशा। ते नी मरिस भाई, हव। ठंडा हो, मोजा जूता लगा के सुतेन, जूता ल पहिर रहा। हाँ, फेर उहाँ ले, अब बिहनिया गेन, लाइन में लग गेन 5 बजे रात के। अउ 5 बजे लाइन में लगे हन, थोरको पंग पंगायल धरी, तहन एक झन पुजारी निकलिस, अउ निकलिस अउ देखिस गा, देखिस तहन वो मोबाइल ल खोल डारिस, अउ मोबाइल ल खोलिस अउ कथे, "ये हो क्या आप?" कथे, "मैं हरों ये।" अइसे के हम, वो मोबाइल ला देखिस कथे, "ये हो क्या आप?" कथे, "मैं हरों भैया वो।" अइसे के हम, मोर से मोबाइल चलात हूँ, मैं मोबाइल से चलात हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे दर्शन कर, हाँ भैया दर्शन करे, आइए हम आपका अभिषेक करवाते हैं। किहिस गा, मोर संग गे रहा ते मन सीट ले हो गे। अब मोला लेगे पुजारी ह, हाँ, बइठ, ओ पूजा करवाइस, सब अभिषेक करवाइस, अब बइठे हंव मैं ह, अब माला जाप करों, हाँ, कर ले। अब केदारनाथ सब शिवलिंग छोटे हे, लेकिन केदारनाथ ह बड़ बड़े जान, वो गोल नइ हे, अइसे डिल्लर बरोबर। हे नी? बइला के डिल्लर रथे नी, उसने तो हे गा बड़े जान। हाँ, अउ मैं बइठे रहंव, त उहाँ मंदरा चुपरथे, घी चुपरथे, दूध अभिषेक करत हे। अब बइठे रहंव, माला जाप करत रहंव, अइसे आँखी ल मूंदे रहंव, मोला कोनो उठ कहिके नइ कहय। मैं बइठे रहंव, पुजारी कहे रहय, अब बइठे हंव, माला जाप करत हंव, ओ सब सकलाय गा, घी, मंदरा, दूध, बट ले देखों मैं सकलाय रहय, सब झन आँखी ल मूंदे तहन धरो पसर में गड़प ले अउ फेर बइठ जा। चार पांच पसर पिए हंव मैं केदारनाथ के अभिषेक वाला, ओकरे बर तो आए हंव, कहीं बीमारी होही। चल। अइसे केदारनाथ में आए हन त फोकट थोरे आए हन भई। हाँ, पोटारथों मैं सब जगह शिवलिंग में जतका जगह गे हंव ना, सब जगह मोला अवसर मिले हे। हाँ, पुजारी मन कथे, "आओ, आओ, आइए आप।" हाँ, बिल्कुल उहाँ जहूँ प्रभाव हे, एकर प्रभाव हे। हाँ, बिहान, अब भीमा शंकर के उहचो एक माला जाप करेंव, त्र्यंबकेश्वर में गेंव उहचो, हे नी, घृणेश्वर में उहचो, काशी में गेंव त उहचो, काशी में त लाइन लगे रथे। बोलबम अभी समय जाबे त आधा पानी रुकोबे, सट ले पुलिस वाला तीर दी। आधा बाँचे कथे, तोर घर में रुकोबे जा, इहाँ सब झन आवे तमाशा करत। सब जगह उसने, लेकिन मोला अइसे अवसर मिलिस, वो भीतरीच में जाथों मैं। लेगिस जाथे, अउ जाके भगवान ला पोटारहूँ, ये माथा बिल्कुल उहाँ माड़ही, तब तो मैं आए हंव प्रभु। अतका दिन ले कथा बोलत हंव, त फोकट थोरे रे भई। अब एक माला जाप करथंव, पुलिस वाला मन लगे रहय भीमा शंकर, मैं बइठ गेंव, पूजा करेंव, बइठ गेंव गा। माला जाप करत हंव, हमर संग के रहत हे, "चलिए, चलिए, हो गया पूजा।" हमर संगवारी हाथ, "हाँ, वो माला जाप करत हे ना, हाँ, ते चल।" वही बात हो गई, मोर संग जा रहे ते मन पछता जाथे। इच्छा अब्बड़ करथे यार, तब भाई कृपा हे भगवान के, जेकर ऊपर दया करही, करही, सबो ऊपर थोरे कर दी। अब ओकरे बर तो मैं गे हंव, देवी पूजा में गे हंव ना, तभो दंतेश्वरी शक्तिपीठ, 51 शक्तिपीठ में एके ठन शक्तिपीठ हमर छत्तीसगढ़ में हे, माता सती के ओकर दांत गिरे हे दंतेश्वरी। उहाँ बड़े-बड़े आदमी ले अलाउ नइ हे उहाँ जाना, लेकिन मैं जगदलपुर में कथा रहिस शिव पुराण 5 दिन के, त मोला राजा मन लेगे रहिन, जगदलपुर के राजा मन, "चलो महाराज दंतेश्वरी के दर्शन करवाते हैं।" चलो भाई, त गेंव, अउ गेंव त उहाँ पुलिस लग गे रहय। कामता प्रसाद जी आत हे कि त पुलिस लगे हे दंतेश्वरी मंदिर, भीड़ मन ल हटात, मैं खुश रहेंव, जय माता जी, कृपा हे। हार दिन दसमत फूल के हार, पूजा पाठ के थारी के सामान, हे नी? हमू मन धर रहन तेला राखेन, आइए किहिस गा, मैं धुरिया ल करहूँ कहत हंव, ले भीतरी में पहुँच अउ तिही पहिरा किहिस गा। जय हो माता जी, कृपा हे, ओकरे बर तो तोर कथा बोलत हंव। मैं स्वयं पहिराएंव दंतेश्वरी ला, अउ ओकर हार पहिर रहिस तेला मोला पहिरा दिस। हव, मोर राशिच में देवी पूजा हे ना, वो कइसनो देवी उग्र रही नहीं तेहा, ओला मानना पड़े, ले गा ते कहत हस ते कही। ता, अब देवी से मोर कृपा होहे, मोर माता जी पुत्र नइ आत रहिस कथे, वह चौथा पना लग गइस। हमर दई ददा ल गा। हव, अउ जंवारा बोइन, शीतला में मुकुट चढ़ाइन, तब कृपा होइस हे, गज गहना धरिन, तब मोला होइस हे कथे। हमर गांव के मन भई, अब मैं का जानहूं, मिहीच ह। गांव के मन बताथे, आज ले गांव जहूं ना, त ते शीतला माता के देन अस बेटा, तोर माता पिता मन अब्बड़ सेवा करे। अउ सही में हमर घर ह बीच में हे, आघू म घर ले निकलबे बजरंग बली के मंदिर, हमर गेटेच में बजरंग बली के मंदिर। ए पार ठाकुर देव, गांव ठाकुर देव नइ रथे गा? अउ ए पार शीतला मंदिर अउ बीच में हमर घर, अउ तीनों देवी देवता के दर्शन करे हमर रोज, हाँ, प्रतिदिन सेवा हे। हाँ, अभी कुड़ेरा दादर में हंव, तहू में आघू म बजरंग बली हे, बीच में दुर्गा मैया हे, ओ पार शीतला हे, ए पार मोखर देवता हे, बीच में हमर घर हे। गरियाबंद में घलोक जाबे त खोलबे दरवाजा ला, आघू म शीतला, हमन खोलथन दरवाजा ला, आघू म शीतला ल देखबे। ता मोर तीनों जगह घर हे नी, छुरा में, कुड़ेरा दादर में अउ गरियाबंद में, तो शीतलाच माता कृपा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब ओकरे दया हे, आज जगह जगह चलत हन। महामाया म गेंव, हे नी, उहचो में अपन हाथ से, हाँ, हार पहिराएंव महामाया माता में, हे नी, रतनपुर में गा, ओकरो हार ल पहिरेन, उहाँ गुलाब फूल चघथे। हाँ, चंद्रहासिनी म कथा म गे रहेन, नाथल दाई में, स्वयं मैं ओला छीये हंव, स्वयं श्रृंगार करे हंव मैं। हाँ, पुजारी मन कथे, "आय, ले महाराज, आप करव, कृपा हे भगवान के, माता के।" मैं जिहाँ भी जाहूँ ना, ओला छीये बिना मोर जी नइ जुड़ा। ओकरे बर तो आय हंव, महाराज, छी देतेंव तोला कहे। ता, तो कृपा हे शिव जी के अउ माता जी के। प्रगट होगे भोलेनाथ महाराज। सुमति अउ सगर राजा ल कहे लगे, "का चाहिए?" कथे, "तें जानत हस प्रभु, एको झन तो मोला पुत्र दे देते।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे किहिस तब ले, तथास्तु, जा, मोर कृपा से तोला पुत्र मिलही। ओला सुन डारिस ओकर छोटे देरानी, सउत ह, वो आगे केसनी ह, "महूँ ल वरदान दे महाराज, महूँ आए हँव," कथे। "हाँ, त का चाहिए?" "अब इला एक झन बेटा देस, मोला 60,000 बेटा दे दे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60,000, एको कन नइ गा, 60,000 बेटा दे मोला। शंकर जी कथे, "ले, तथास्तु, जा, काजर पाउडर तें लगाबे, मोला का टेंशन हे," किहिस। हे नी, 60,000 लइका दे दे किहिस, तथास्तु कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आगे गा दोनों झन, अइने त समय बीते लग गे, गर्भ बढ़ गे काकर, बड़े रानी अउ छोटे रानी के। केसनी कैर मरे लग गे, ई बड़े रानी गर्भवती हे, अब एकरे बेटा ही ते राजा बनही, त ना रहे बांस न बजे बांसुरी। मोर 60,000 बेटा मन कोनो नेंगी जोगी पांड़े प्रधान बनही का? अब एकर बेटा हे ते बड़े रानी के बेटा राजा बनही, त वो लइकाच मत रहय कहिके दासी मन ल कथे, "अरे दासी हो, काय? एला जहर खवा देव रे।" अउ जहर खवा दूहू त लइका मर जाही, महतारी मर जाही। अब मोरे बेटा मन राजा बनही। देख, सउत भला लेकिन सउत के बेटा भला नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूध में जहर घोर दिन अउ दे दिन गा। कइसे? हाँ, ये पी दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ पीस हे तब जहर के प्रभाव, गर्भ प्रभाव, हाँ, प्रभाव करे लग गे। हाँ, डहल बिकल होय लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे भगवान, तें आशीर्वाद दे त मोर पुत्र होही कहिके, अउ कोन जनी मोला का पिया दिन, मोर गर्भ म जलन होथे मालिक कहिके शंकर जी ला आराधना करे लग गे। त दयालु दया करो, कृपालु कृपा करो। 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 मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। जो भी तेरे शरण में आया, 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 मन चाहा प्रभु वो फल पाया। मन चाहा प्रभु वो फल पाया।